रुको जरा, सबर करो। अबे अमित, हमरो घर के मन उल्टा खोपड़ी हे का बे? जब देखबे तब पढ़ेच पढ़, पढ़ेच पढ़। हमरो कुछ ख्वाहिश हे का? मोरो घर कुछ चलत हे बे, का बताओं? त मोर घर के मन का सरोतर हे बे? अब गोठियाए गोठियाए के टाइम पास कर लिया का बे? चला कुछ खेलथन। अच्छा। पागल हो बे। चला बे गुच्ची खेलथन। अब भैया महूं खेलावन बे। अबे तू वांचू त लइका भाई जा। तो लइका बे। लइका, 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 लइका। लइका में मत बोला, सुधार दो। दादा। चल बे भाई के तो बैठ के लॉलीपॉप चुआ के करा। अबे। लेकिन एक सेकंड। रुको जरा। अबे तुमन कहाँ जात ह रे? कहूँ नहीं भैया, गुच्ची खेले आए हन। अच्छा। अबे महूं ल खिलावन त गुच्ची रे। अब भैया ते नहीं खिलान त भारी सकता। खिला लेवन बे, एक 12वीं क्लास से निकले के बाद ऐसे लागत कि पूरा जिंदगी हे झंड बे। तुहरे कर खेल के थोड़ा बहुत खुशी लेना रे, खिला लेवन बे। फिर तो डेढ़ी हाथ में खेलबे बे भैया। हाँ ठीक है, डन। चला गाड़ी खींचा। मैं पहली आ भैया, मोर तीर में है। हाँ ठीक है ना बे, फिर मोर दूसरा है। धर धर बे, कहाँ जाता है जा। एक साले मन मोला छोड़ के ओमे खेलत हे। रुक, ओ मोला बतात हों। दादा। हाँ, अब बता तुमन बे। रुको जरा। अरे ले है बे भैया। ओ दे, फांदा तो हो गए। अरे मैं तो मुड़ी फूटी।